जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करथन आप मन एकदम स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हे। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय और अभी मैं ब्लॉग के शुरुआत करत हूँ। और ना मौसम ह फिर से धूप, फिर से छाँव, फिर से धूप, फिर से छाँव ऐसे करत हवय। और कपड़ा मन सूखत नहीं है संगवारी हो, एकदम गिल्ला गिल्ला है, फिर भी निकाल के रख दे हम, है ना। और संगवारी हो, एकदम मस्त हरा भरा दिखत, देखो पेड़ पौधा मन ह। तो संगवारी हो, आप मन डहान काकर काकर तरफ बहुत पानी गिरत हे, कमेंट में बताहू। और ना हमार गांव में बाढ़ आ गे हवय नाला में। मोर बेटा के स्कूल है ना, ध्रुव तारा विद्या मंदिर, वो स्कूल ह भर गे हवय। तो मोर बेटा का भी ना 3-4 दिन से छुट्टी है संगवारी हो। स्कूल में पानी घुस जाथे तो नहीं जावत हे। स्कूल, सोसाइटी सब में पानी चले जाथे हमर गांव में। और संगवारी हो, सब कोई अभी घर में कोई नहीं है, तो एकदम नीचे सूना सूना लागत हे। माँ चल दे हवय घूमू, है ना, सावन स्पेशल ट्रिप बने रहिस ओकर मन के, ओकर सहेली सहेली। तो हमर सासू माँ गे हवय घूमू और सारिका दीदी भी गे हवय, शायद मीना बाजार गे हवय, है ना, बाबू के साथ घूमू गे हे ओमन भी, भैया आए तो। और संगवारी हो, घर में मैं बस हूँ, मोर पति देव गे हे दुकान, पापा भी हवय दुकान में, दादी भी हवय दुकान में। और मैं थोड़ा सा भी वीडियो शूट कर लेता हूँ करके ना ऊपर आया हूँ। तो संगवारी हो, आए के लगा दूँ क्लिप ला, माँ ह गिस हवय तो ओकर बर टिफिन में का का बनाए हन, एला आप मन ला देखे ल मिली संगवारी हो। तो चलो वीडियो में बने रहो और एंजॉय करो वीडियो ला। मोर बेटा पूड़ी चपकत हे ना बेटा, ते बनाए हस अतना ला? ए दद्दा। हाँ, इतना ल मोर बेटा मन बनाए दोनों झन ना बेटा। ए देखो, विभू बनाए हे संगवारी हो, अतना ला, अउ सूर्यांश ह, दोनों भाई। अउ एकर दादी कुछ नहीं करे, बस बैठ के देखत रहिस। नहीं करत हूँ। हाँ। यही मन करत हवय। बहुत मजा है ना, नाती नौकरा रहे। ओ हाथ दे। अउ अपन हाथ ला तको चपकत थोड़ा सा। देख के बेटा, अभी चल आगे संगवारी हो। ए ना, मुख बल गिरिस त एकर दांत के लाग दे अभी जस्ट। देख, फेंक दे तो, फेंक दे। टिड्डा हरे ना? और देख, टिड्डा वाला कीड़ा। ये तो चटके। तो चलो, एला सेकथन, तेल गरम हो गए हवे, है ना? अउ पूड़ी एक कन लागत हवे, पूड़ी एक कन लागत हवे। तेल गरम होए कि नहीं, चेक करथन पहली। अच्छा से नहीं होए संगवारी हो, थोड़ा देर बाद फूली। अच्छा से नहीं गरम होए, देखो, है ना? तो संगवारी हो, माँ ह जाथे घूमू, है ना, टूर में, पिकनिक, सावन में, सावन स्पेशल। तो ओकर बर बनात हन अभी पूरी और सेवई। सेवई, है ना? सेवई बनना है का? तो देखो नहीं बना। लेकिन कढ़ाई बहुत बड़े होगी। संगवारी हो, तो ना माँ ह जात हे कहीं घूमे ला, है ना? तो माँ जात हे घूमे ला, तो ओकर बर बनात हन पूड़ी और सेवई स्पेशल, काबर कि ओ टिफिन में लेके जाही। तो अभी रात को निकलही ओमन ह 10-11 बजे, है ना? तो 11 बजे निकलही, तो अभी बनत हवय पूड़ी। तो इतना सारा पूड़ी बन के रेडी हो गए है। ओती माँ ह चपकत हे संगवारी हो, और अभी मोला बनाना है सेवाई। सेवाई भी बना देथन मीठा, और सब्जी में बने मूली आलू बड़ी, और चना भी भिगाए रहिसे, लेकिन चना सब्जी खराब हो जाही करके ना अंकुरित करके ऐसे ही खाए बर प्याज टमाटर ऐसे लेके पकड़े ही, है ना, वहाँ जाके काट के करके खा ली ओमन ह। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो। कहाँ जा संगवारी हो, देखो पूड़ी चपकत हे भाई मन ह। ओकर दादी पूड़ी चपकत हे, अउ ओकर लइका हा, नाती हा, परात में आके बैठ गए गधा, है नहीं? अच्छा लागत बेटा, हैं? ए देखो, हाँ, बना ड्रेस बाबू, बना ड्रेस, दे दे मोला दे। हाँ, बस। चल। तो संगवारी हो, यही मन चपकत हवे, सब ला बना डरही लागत हवे। संगवारी हो, देखो यहाँ पास सेवाई भी बना चुके हैं, मस्त है दे, एक नंबर टेस्टी टेस्टी वाला सेवाई। और लाइट हो गए बंद, तो अभी सेवाई बन के रेडी है और ए तरफ है पूड़ी बन के रेडी है, पूरा कंप्लीट। तो चलो संगवारी हो, खाना पीना खाथन। हाँ, तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो गए कंप्लीट, है ना। खाना पीना खा के बर्तन वर्तन साफ भी हो गए। और एती तेल वाला कढ़ाई में तेल हवय और सेवाई है। और माँ ह अपन टूर में जाए बर पैकिंग भी कर डले हवय, काबर कि ओमन अभी जस्ट थोड़ा देर बाद निकलने वाला है और मोर बेटू परेशान करत है, तो मैं एला ले जाके सोआहूँ संगवारी हो। और जात है ओकर वीडियो शूट नहीं कर पाऊँ। और आज जात हवय माँ मन ह, है ना। और कहाँ जात हवय ये आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में पता चलही, है ना। लेकिन कहीं जात है घूमू, अभी सावन मास चलत ना, तो भोलेनाथ, माता रानी सबके दर्शन करे बर ओमन बहुत सारा जगह अपन जो का बोलथे टीम हवय ना, ओकर साथ जात हवय, है ना। तो सबके सब जात हवय। हमन ला नहीं लेगा संगवारी हो, बहू मन ला बाद में घुमाबो, मन बड़े बड़े हो जाही तक के। तो अपन सहेली सहेली ग्रुप में जात हवे, है ना विभू? विभू मन बड़े होही ना, त ले जाहूँ कहत हे। और टमाटर ला खात हवे। तो चलो संगवारी हो, हमन हा बना लेते हैं। संगवारी हो, देखो माँ ह जाए बर रात किन के 10:30 बजत हे, वो पैकिंग करत हवे। ये मन अभी निकलत हवे मस्त हमन ला छोड़ के। कई खुश। कई खुश है संगवारी हो, जात हो कि एकदम हंसत हंसत सब तरफ पीछे भी मुड़थे ना, तैसे स्माइल करत करत मुड़थे। कैसे? कहाँ जात हो तो? घूम के आबे तब बताबे। तो संगवारी हो, माँ ह घूम के आहूँ तब बताहूँ कहत हे। और देखो, अलमारी भरा है कपड़ा से बहुत सारा, कचाकच उल्टी करत हवे, है ना? और घूम के आही त का का लाही तेला देखाही। काली पहिन बर। हाँ, देखो, काली पहिने बर पैकिंग करत हवे। कैसे? और भाई देखो, सबसे संगवारी हो, सबसे ज्यादा अपन दादी भी परेशान करथे लड़का ह। फेंका हे त निकाल, त ओ करके, है ना? संगवारी हो, अभी रात के ना 10:30, 11 ऐसे कुछ बजत हवय, अउ एकदम पानी गिरे हवय एकदम, देखो छत में, है ना। और हमन आथन रूम में। तो संगवारी हो, रात के 10:30 बज चुके हवय, देखो। और संगवारी हो, हमर कूलर बिगड़ गे, पंखा बिगड़ गे, सीलिंग पंखा। तो हमन ना इतना ठंडी में कूलर चलाथन, काबर कि थोड़ा सा गर्मी लगथे, उमस है ना, पानी गिरथे तब भी बस ठंडी लगथे, नहीं तो उमस बढ़ जाथे। तो ना कूलर ले चलाथन, काबर कि पंखा गे हे डॉक्टर यहाँ बने बर, तो ओकर बन के आत ले कूलर ले यूज़ करत हन अभी। तो संगवारी, मोर आज के ब्लॉग ले यहीं पास एंड करथन, मिलथन एक नया ब्लॉग के साथ। तो मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ, और वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर दो, चैनल में नया हो चैनल ला भी सब्सक्राइब कर लो। तो मिलथन संगवारी हो, टाटा।